डीजे खय रे तू आहेस तू सुद्धा ना आणि तो वेदांग सुद्धा ना तू डेटीर गेला आणि कोणा बरा त्रिवेणी बरा हा हा बरे बरे दवरता वेदांगाक फोन लावून पळया सांग. कशी चालणार रे डेट अरे खायची डेट 12 की आता म्हणून सांगलेले आता 2 झाली उजूनचा पत्ता ना. तर कॉल कर मरते का शे माका याडी येऊकूच ना मरे. हट तुझ्या आईला. रागार कित्याक जाता रे तू मोगार सांगता न्हू चल तुका मागीर फोन मारता तर येता असेल केलं नाही. हा हा परत दवरता काळजी घे हा चल बरे. दिसत पिड्यार चल आयज माझ्याकडे चेंज ना फाला येतो बिग बाप्पाक त्यांना तुका पैसे दिता अरे माका ओळखो ना अरे कोण रे तू अरे गेल्ले फावट लावलेले मरा आम्ही खबर ना कोण वाट लागली रे भावा सगळी वाट लागली. अरे बाबूबाई मामा माय अरे अरे मामा माय नु क्युटी पाय अरे क्युटी पाय नु तोंड पे आपले गावठी पाय दिसता सोड रे अशे म्हाका सगळे जाण विसरलात तू आणि कितें याद दवरतलो. जेन्नाच्यान टिकटॉक बंद जाला तेन्नाच्यान म्हजो धंदो ठप जाला. वाट तर लागला तुझी पुणे कपडे चेंज कर नाजाल्यार कोणी तुका भिकारी समजतलो. कपडे चेंज करपाक कितको टाइम लागता रे पावडर तुझ्याकडे पावडर तो पळय थंय दवरला पण पावडर कितें करतला तू जस्ट वेट अँड वॉच. अद्भुत हे म्हाका शिकय रे हांवें शांतीक शिकयतलो नाजाल्यार ते मेकअप करपाक वयता दिवाळीक आनी येता न्यू इयराक भायर म्हाकाय शिकय शिकयता तुका सुद्दां ट्रिक शिकयता पूण तो वेदांग खंय रे. तो एक कामा खातीर भायर गेला हा पूण तूं हांगासर कितें करपाक गेला माझ्या भयणी खातीर. कितें माझी बहीण मरे कोणा तरी एका चल्या वांगडा खूप बरें करून उलयता. रात्री रात्री मला त्याची चॅटिंग चलता. त्याच चल्याक धरपाक येला. पूण तुका खबर आसा कोण चलो तो अरे तोच तर प्रॉब्लेम न्हू. त्या चड्याचो नंबर जेन्ना ट्रेस केलो पळय तेन्ना ह्या घराचो एड्रेस मेळलो म्हाका म्हणून हांगा येयलो. आज ते मरे बरें सजोन भायर सरला म्हणजे शुवर त्या चल्याक मेपाक वयतले म्हणून ताच्या फाटल्यान म्हाज्या मनशाक दवरला. तुज्या भयणीचें नांव कितें त्रिवेणी. त्रिवेणी तू वळखता ताका. ते गिड्डे मरे होय तेच ते बाल मंदिर स्कुलाक वयता मरे होय तेच रे आनी तुजे केस कोंगऱ्या मरे तेच. असले चोडा का ना असले चोडे केन्ना पळोवपूच नाही बरें ते बाकीचे कितें आसूं पण त्या तांबड्या व्यक्तीचेर सूट जायना हय हेका कशें कळटा रे मुडे घालता म्हणून ते एक मिनिट हा हांव 1 मिनिटान गेलो आनी 5 मिनिटान येलो येता 1 मिनिट हा बरें वचून येतो वचून फोन कर फोन कर पिशा कॉल किती कट करता मुकल हॅलो किती रे. अरे त्रिवेणीचो कोण भाव आसा ताका एक भयण आसा आनी एक भाव आसा पूण तू कित्याक विचारता. अरे क्युटी बाय त्रिवेणी तर क्युटी बाय आसात रे.
अरे त्रिवेणी क्युटी पाय बाबूबाई तो टिकटॉकर तो त्रिवेणीचा भाव. किती जेवण बसला नाही किती तू तो क्युटी पाहिजे भाव होय आणि तो तुझ्या पाठलायला लागला म्हणजे त्याला खबर नाही की तो तू जो त्रिवेणी वागणा बोलता पण त्याला विकलूच कळताले. अरे किती शुभ शुभ बोले रे पिशा तू ऐक माझे तू मरे ते क्युटी पॅक ते बिजी दोर हाव किती आयडिया येतात हा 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 त्या काका बिझी होता पण तू ते सांभाळून राह तुम्ही त्रिवेणी पाटला त्या भुरग्याक धाडला. हा दोर दोर आणि हा ती सगळी अपडेट दी म्हाका हा बरें हा बरे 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 त्याला पावले त्याच्या फोनान बसलो रे A few moments later. हे कोण हो गो आणि कोण तू. कोण उलयता अरे तू कोण उलयता ज्या माझा फोनात ताका फोन दी अरे माझाच फोन हो. माका फोन दी घे. कानाचा आवाज काढ. वर्षा तू तू तुझ्याकडे त्रिवेणीचा फोन असतो त्रिवेणी त्रिदेवाचा नंबर नू हो बाबूभाई क्युटी पाय द ग्रेट टिकटॉकराचा नंबर तर फोन दवर कट करता बाय दवर रन नंबर किती फोन मारता घ्या घे. तुझ्या संसाराला सगळ्या वाईट कित्याक डालणार देवा कित्याक बरे ना माझ्या लाईफात किती करू हा हॅलो अगो खंय गो तू आणि तो सांबर तो भाव तो क्युटी बाय बाबूबाई क्युटी बाय तो भाव म्हणून किती त्याच्या नाव रमेश पहाड पडलेला टिकटॉकर असं तेच तुम्ही सोड तू काय सांगता तुझ्या पाटलान तिने एकट्या मनशाक लायला तुला खबर असा हा शाबाश शाबाश तू त्याला पिशान काढ हांव तुझ्या भावाक फोन घेता हा बरें भावाक कसं पिशान काढू तुझं करू अरे वर्षा त्या मनशाचा फोन ज्या काय त्रिवेणीच्या पाटलाक नेलो आता मला कळते कोण जोड माझ्या घरी म्हणता तो आता लागली. मामा हा बस तुझा मामा वेदांगाचा मामा अंकल माझा फोन. अरे माझा न्यू फोन असलो तो दुसऱ्याच्या घरात अशा जोरान गाण्याला आपला तो खबर ना रे अशा कोणाच्या घरात जोरान गाण्याला येता. अरे म्युझिक नो कॉर्नर रिंगटोन ती कोणी फोन मला स्वतःच गाणे येतात किती सांगू तुका. तर किती असू ते घ्या ना आपलं बाहेर बाहेरच चल. तर फोन घेता आणि वयता हा बरें करून रे. मामा टायमार पावलो तू. टायमार पावू ना टायमार पावेला म्हण म्हाका. किती हॅलो मामा तुझी हेल्प जाय आसली म्हाका हांव तुज्या कित्याक करू रे. मामा ती ऑडिओ याद आसा तुका माझं पहिलं मग चमेली त्याचे कितें माझ्याकडे अजूनही असा तो ऑडिओ आपल्या मामा कसो लुटता तो आता आपल्या मामाक लुटता सांग कितें जालें ती सांग. हा तर हांव तुका सांगता मग कितें करप तें. बरें करता कसलो भाचो मेवला म्हाका. हो अशें तर पण जे झालं ते बरें जालें वेदांत सेफ जालो. फायनली येले गो तू तुम्ही किती पळयता आता व्हिडिओ आवडली असतात तर लाईक शेअर सबस्क्राईब मारा म्हणून थकलो आता मारा मातशी ते तुम्हाला मातशी गो